ए टुरा ल स्कूल भेजते त काबर खेत धर के आगे हस निपोर ते हा? अरे स्कूल भेजथन, ए टुरा जावय नहीं, अउ जाथे त भाग के आ जाथे। तेकर सेती चल साले रोपा लगाबे कहिके धर के लाने हंव। सिखोत हंव एदे लगाए बर एला। का निपोर के सिखोवत हस? ते खुद चनकबरा लगावत हस, एदे। अरे मैं खुद आज पहली बार लगाय हंव भैया। चलो बे, जाओ भइगे तुमन थरहा उखानहू, पूरा कचर बचर लगा दे हो तुमन। ये साले दुनों भाई मन भारी बदमाश हे। इसना उसना लगाहू का? साले मुक्कू ह बने झन के आदमी के बीच में बेइज्जती कर दिस। सही कहाथस, चार झन के बीच में इसने नहीं बोलना रहिस भाई, महूं खुद बेइज्जती टाइप लागिस हे। बेइज्जती? फुल बेइज्जती। साले मुक्कू खाया। या, अबे। थरहा ल का ठीक करत हस साले जकलेड़वा। त मारथस काबर बे? थरहा बांचही तेला हमन ल देबो केहे। ठलहा हस का दीदी, हमर म धान लगाय ल चल देते, अइसे कहत रहेंव, बनिहार नइ मिलत हे। ठलहा नइ हंव भाई, बड़े म मन के म धान लगाय ल जात हंव। ए रे, एहू ठलहा नइ हंव किथे। हमार म धान लगाय ल जाबे का दाई? तोला कोनो बनिहार नइ मिलिस हे गा, जहाँ समन के डोकरी ढेकरी पूछत हे। एहू खिसियाथे रे। अच्छा, खिसियात काबर हस ओ दाई? ए बेटा, जा कोनो ल देख ले रे, मैं नइ कमा सकंव बेटा। हाँ, हाँ दाई, हाँ, पा लगी। अउ तोर दू चार झन बनिहार ल त महूं ल दे देते गौंटिया। जउँहर गाँव भर चिहीं चिहीं खोजे हंव त लटपट बनिहार मिले हे मोला, मैं तोला दे दंव बनिहार ल। अउ मोर खेत ह अइसने परे हे गा, बनिहार नइ मिलत हे, दू चार झन ल दे देते त मोरो काम बन जतिस। अरे मैं अपन बनिहार ल न कोनो ल दंव, न मोर बनिहार कोखरो म जाय। 7 बजे खेत म घुसरे घुसरे 12 बजे निकलथन, 140 रुपया देथे निपोर। 140 रुपया नइ देही त कतेक म निपोर दिही का, अपन पूरा जमीन जायदाद ल दे दिही। एखर गोठ म मोर लाजो घलोक लग जथे, नहीं ओखर सगरी जमीन जायदाद ल मांगत हन, कम से कम एक टाइम के नाश्ते ल दे देतिस। बड़े खेत के थरहा सिरा गे गा मालिक, अब कामा के लाबो? अरे बड़का खेत के ह सिरा गे त का होगे, आधा एकड़ म अउ थरहा हे, तेमा के ले आहा। ले हव। देखे मोर बनिहार मन ल एक नंबर काम करत हे। निपोर के तोर बनिहार, बनिहार, बनिहार कहत हस, देखबे अब तोर बनिहार ह कइसे मोर कोती आवत तेला। जेन मोर खेत म थरहा लगाय जाही, ओखर 200 रुपया रोजी अउ छुट्टी होय के बाद एक ठन गोवा के पौवा फ्री। अरे चला निपोर, अइसन मौका दोबारा नइ मिले, चला, चला। अरे तैं एक इशारा कर तो राजा, हमन तोर पूरा खेत ला लगाए बिना कखरो म जावन नहीं। हत रे सारा झूठा हो, मोर ला छोड़ के तुमन एखर म चल दे हो। ये ले। अरे घूंच न, तैं का खड़े हस? ए, दादा रे, गिरा दिस रे। माँ, मैं स्कूल जात हंव। बनिहार खोज खोज के अल्लर हो गे हंव, का झ देखना होही ते। अरे नागेश, अबे ते कइसे? जानत हंव, स्कूल बने जाबे, बने पढ़बे, लिखबे, तब नौकरी दिही कहिके। अरे, आज तो संडे हरय ता। जोर से मत कह ना भैया, घर के मन देखही त मोर खेत लेग जाही। साले नानचिक नइ हस, अतका अक्कल तोर जगह बे। तोर दई ददा मन ओतका मेहनत करत हे, पढ़ात लिखात हे, त तैं एक दिन ओकर बर सहयोग नइ कर सकस। सही बात हे बे नागेश, तैं अपन घर वाला मन ला सपोर्ट करतेस, त स्कूल जाए के बहाना म मोला धोखा देथस तैं। अबे भैया, तैं मोर आँखी खोल दे, धर मोर बैग ला, मैं रो माँ मन के मदद कर जाहूँ। माँ वो! थरहा ल कइसे लगाथे माँ? अरे, अइसे लाइन से जगाथे दूधी काड़ी धर के। अई जल्दी सीख गे बेटा, अब तहूँ काली ल जाबे मोर संग ठेका में। का होगे वो? कन्या बेटी, बाबा रामदेव के दवाई भी काम नइ करत हे। आय? ए डोकरा, दू झन बनिहार नइ खोज सके, मोर कन्या कर देथे। अरे नइ मिली डोकरी, सब बनिहार ठेका म जात हे। त गांव में एक झन नइ हे, अतका बड़ गांव में सबे झन ह ठेका म जात हे, एती मोर कनिहा पिरात हे। ए डोकरी, मोर दिमाग खराब मत करे कर। एक तो भूख पियास के बेरा, अउ टुरा कहाँ गे बासी मंगात हे। तेहा डोकरा मोर बर हाँ हाँ मत करे कर, खखवाए मत कर मोर बर। खा ले केहेंव त टिंग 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 आगे। तुमन काबर झगरा होत हव? मोर सहेली मन ला बुलाहूं का रोपा लगाए बर? यहाँ दे, अब मेकअप वाली मन आही हमर घर रोपा लगाए ला। ओमन मेकअप लगान दे कोमन ला। बासी वाले। अरे आ ना बे, भूख में मोर पोटा कांपत हे साले। या, या। अउ लहरा ले साले, अउ लहरा ले। रख इकर बासी ला। त तुमन ह लगाव ना वो। कहाँ गे रेहेस रे सियान ह, भूख मरत हे। अरे, मोर खेत के थरहा घन के लगा, घन के पूरा लहरा जाए। अभी आना टुरा होशियारी मारथस। मोर प्रॉपर्टी के ध्यान रखत दई मैं। साले एक दिन खेत नइ आना अउ मोर करपटी कथस। करपटी। प्रॉपर्टी नहीं हरे बाबू, प्रॉपर्टी, प्रॉपर्टी मोरे तो हरे का? हाँ, हाँ, तोरे प्रॉपर्टी हरे, आ एक थरहा लगा। आवो मम्मी, ये धूल मिट्टी चिखला माटी से मैं दूर रथंव वो। अरे, ते घन लगा, पूरा घन। ओ, कैसे लगाओं रे? तोर रोपा लगाए से अगर ढंग से फरही फूलही नहीं मोर धान ह, फिर ठीक नहीं होही, बतात हों। ए धर, टेप में पूरा नाप नाप के लगाबे। अउ बाबू, तहूँ बता दे एकदम साइज से खन, साइज से। दबो डटा रे। अरे रुक, अरे रुक, साला, साला बराबर खनहूँ। रुक ना, रुक ना। सॉरी बाबू, सॉरी गा, सॉरी। गलती से निकल गे। सॉरी बाबू, सॉरी। अरे कतका बेर फदकाहा गा, जल्दी ट्रैक्टर ला बुलावा ना, अइसन हम दूसर के ठेका ले हन, ओमा चल देबो। कैसे दीदी? अरे अभीच्चे त लगाए रहेंव दीदी, ओके पइत ला लगाहूं वो। तुमन घेरी बेरी लेथा उही उही ला। हाँ, त ठड़हा बइठे रही का गा, दूसर के ठेका ले हन, तेमा नहीं जाबो। बने त कहत नोनी ह, तोरे भरोसा म थोरे बइठे रहिबो, अउ दूसर जगह म रेंग देबो। अरे देखे दे, तुहरे आगू म लगावत हंव। ट्रैक्टर वाले, हाँ, स्पीकर म करे हंव। कोन ए रे सारा चोर मन सुघर हगन नइ धर। अरे आवत तो हंव यार, ए सेप्टिक भीतरी घुसरे हंव, सुघर बइठनो नइ धकत हंव, आवत तो हंव। अरे ओ दे त आवत हे का, तुहू मन उही उही लेता, थोर बहुत अगोरे नइ सका। ए अम्मा, भात लाए हंव, कढ़ी बनाए हे दीदी ह। ओ दे मोर बेटा भात धर के आ गे, अब ले ट्रैक्टर आए नहीं हे, अइसने म कमा के खा डरबो। एहू बने कहत हे, अइसने म तो हम कमा के खा लेबो। ए दे 10 बज गे, अब ले तो ट्रैक्टर ह नहीं आए, एक घाव फोन लगा न ओला। अरे आ ना यार, बनिहार मन के उही उही बात ला सुन सुन के मोर मुड़ी ह पिराय ल धर लिस। अरे नहीं, आज झन आय ल कहि ओला। ए दे आत हंव भाई, 5 मिनट म तोर खेत तीर पहुंच जाहूं। हाँ, जल्दी आ, बनिहार मन अगोरत खेत म खड़े हे, अउ दूसर खेत म चल देबो कहत हे, जल्दी आ। चला वो जल्दी, भूख लगत हे, जाथन खाबो। अरे राह ना दीदी, अभी नहीं खान, ए मेर ले सीधा जाबो। अरे बने त कहत नोनी ह, कतेक बेर ले अगोरबो, नहीं रहन हमन, चला, चला। अरे रुक ना चाचा, रुक ना दीदी, अरे आते हैं गा 5 मिनट में, आ जी गा, खेत में पहुंच गए। हमन नहीं रुकन गा, हम अउ बुता हे। अरे, निपोर बनिहारो मन भाग गे रे, वो अब ले सारा ट्रैक्टर वाले नहीं आए हे। अरे सारा ते ट्रैक्टर वाले तोला बतात हंव। ए राजा, चल। का निपोर के बेरा म आए हे, सब बनिहार मन ह चल दिस ता। मैं का करंव, बनिहार भाग गे त यार। तैं ह कुछु नहीं करा, जब जेन करना हे मैं करहूं।